आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के जय जोहार, राम राम। त कइसे ह संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुंहर घर परिवार के मन बने बने होही। त आज घलोक हमर गांव डहार गुंगुर बरसत हे। ध्यान से देखा त जेन मोर पाछू डहार कोहरा कोहरा दिखत हे, धुआं धुआं, तेन ह गुंगुर ए, जेन ला कोहरा भी कथन। त आप मन के गांव तरफ जैसे ही मतलब जाड़ लगे वाले रथे, मतलब ठंड के मौसम आए वाले रथे, त अइसन हे गुंगुर कोहरा देखे ला मिलथे के नहीं। अउ एह खासकर ग्रामीण अंचल म जादा देखे ला मिलथे, जिहां डोंगरी भदर रथे तेन तरफ। शहर म तो नइ देखे हों, त शहर म अगर होवत होही अइसन हे, त जरूर बतइहा कमेंट करके। त संगवारी हो, देख सकत हा, अभी मैं हा अपन घर के बारी म खड़े हंव। अउ संगवारी हो, एक ठन कहावत हे ना कि हर चीज के चार अवस्था आथे, नानकुन, फिर जवानी, फिर बुढ़ापा, फिर मृत्यु, है ना। त उसने देख सकत हा, हमर बारी के पहिली तो हमन नांगर जोतेन ददा साथ, तहाँ फिर जोंढरी बो रहेन, है ना, तहाँ जाम बढ़िया। फिर ओखर बाद सेवा जतन करिन, दाई, दीदी, मौसी मन बढ़िया निंदाई कोड़ाई करिन, त बढ़िया जोंढरी हा होइच। तहाँ जवानी म फलिच, फूलिच, तहाँ फिर ओला हमन खाएन, तहाँ बुढ़ापा आगे, तहाँ फिर ओला नींद दे हवें दाई, दीदी, मौसी मन। अउ सेवा करे ले मेवा मिलथे कथे नहीं, त अगर हमन बढ़िया दाई, दीदी, मौसी, ममा दाई मन बढ़िया नींदे नी रथिन, अउ हमन नांगर नी जोते रथिन, त हमला जोंढरी खाए ला नइ मिलथे। अउ वइसन ही एदे जोंढरी ला खाए के बाद मौसी, ममा दाई, दीदी मन जोंढरी टटेर ला नींदे हवें। एला एखर ले नींदे हवें कि अब एमा भांटा, मिर्चा अउ कुछु साग भाजी, जइसे चेंच भाजी होगे, मतलब गर्मी वाले चेंच, अब बरसत ह चेंच ह ते दे फर गे हवे, मतलब लुआ गे हवे। अब एला नींदब, एमा के जेन फरे हवे, तेन ला थोड़किन सुखा लेही त एखर दाना निकालब, काबर कि पउर साल बर, मतलब आए वाले पउर साल बर दाना रही, बीजा रही, त बोए के काम आही। अभी ये दे कच्चा हवे, अउ का बोलथे, धनिया, मेथी लगाबो, त आप मन, अउ हमन जइसे कुछ साग भाजी लगाथन, तेन जगह कछार बोलथन। अउ एहर ए जुनहा भांटा के पेड़ देख सकत हा, एह दे फूले हवे, फरे हवे। त ए साल जादा भांटा मिर्चा के जुनहा पेड़ नइ हे। अउ एह दे एक दू ठी ए जगह हवे। त आप मन के गांव तरफ अइसन हे जुनहा भांटा मिर्चा के पेड़ रथे के नहीं? अउ आसो अबेर होगे हवे भांटा मिर्चा लगई म हमर घर, नहीं तो भलेच बड़े-बड़े हो जा रहे। अउ ए डहार ए दे हरे मिर्चा दाई ह लगा रहिस हे, मतलब एक-दू महीना पहिली, त कइसना कोटरोघी कोटरोघी होगे हे, एमा दवाई डाले ल परही, त एह बढ़िया होही, नहीं तो मतलब बढ़िया फूलही, न फरही, न बाढ़ही। अउ साथ म एदे जेन ला चाइना भाजी कथन, आप मन के गांव तरफ का बोलथा, तेनो ह बढ़िया जामे हे। त अब एहू ह सरकही, मतलब पानी पानी में एहू मन ये होगे हवे। अब एती घाम करही, कोड़ा देवाही, त बढ़िया खाए के लइक रही। अउ एदे साथ म लाल भाजी घलोक हवे। त मतलब एहर मेहनत लगथे। अब जानत मेहनत करे ले सब चीज मिलथे, मेहनत के पीछे सफलता मिलथे, कहावत हे ना। त हमला खाए पिए ल मिलही, अब पानी ह नइ बिगाड़ही त, अउ पानी बिगाड़ही त, अउ चला का का थरहो हे दाई ह, तेला देखात हूँ आप मन ला, ब्लॉग में बने रहिहा। त एदे, एहर अभी के थरहोवल मिर्चा थरहा ए। त अइसन हे आप मन के गांव तरफ थरहो रथा के नी थरहो रहा? अगर बाजार ले बेसइहा त जादा दाम म देथे दुकानदार मन, ओखरे ले दाई हर पउर लगा रहेन बारी म, तेन मिर्चा ला दाना ला मतलब निकाल के कर दे रहिस हे, जेन खाए बर कूटे रहेन तेन ला, तहाँ दे थरहा दे हे। अब एदे बारी ह उजर गे हवे, तहाँ ए डहर तो नांगर जोतत नइ बनही, काबर कि बीच बीच म भांटा वगैरह लगे हवे, त कुदारी म खन खन के अगर जोते ल कही त जोतब। अउ एहर जुनहा मिर्चा के रुख हे, एहू ह फूले हवे। अउ ए दे एक्का दुक्का फरे वाला चालू हो गए हवे। त आप मन के गांव तरफ अइसन हे रथे कि नइ रहे? अउ ए डहर के जोंढरी टटेर ह नींदे ला बाँचे हवे, फेंके ला बाँचे हवे। त अभी ए जोंढरी टटेर ला मैं ह नींदहूँ, फेंकहूँ। त संगवारी हो, ब्लॉग म बने रहिहा, आघू डहर के ब्लॉग देखे बर। एला फेंक लेथों, नींद लेथों। घेरी बेरी लहरा उठे दिल के समंदर मा। संगवारी हो, आप मन देखत होइहा दे पैरा, मैं ह उंगली करत हों। त ए डहर ले मैं ह शुरू करे रहेंव नींदे ला, ओखर बाद माटी ला झर्रा झर्रा के फेंके ला। त मैं ह रे दे इहें तक के अभी सके हंव, अउ ए डहर ह समझा बाँचे हे, काबर कि मोला अभी भूख प्यास लगिस हे, काम बूता करत रहेंव त। पानी गिर गे हे, त इसे बढ़िया सहूलियत हो गइस मोर, काबर कि पानी गिरत हे, त निंदई म जियान थे। अउ मैं ह देखे होइहा कि माटी ला, मतलब, कुछ डंडा म झर्रात रहेंव, एखर ले झर्रात रहेंव, काबर कि माटी ला नी झर्रात रहेंव, त माटी समेत जोंढरी टटेर ला बोह के दूसरइया जगह लेगई म जियान थिस, अउ जादा मोला थक लागथिस, ओखरे ले झर्रात रहेंव। अउ माटी ह हर साल उसने जोंढरी टटेर के जरी के साथ म जथे, त माटी के कमी हो जथे, अउ उपजाऊपन ह, मतलब, कम हो जथे हमर बारी के। ओखरे नाम लेके मैं ह झर्रा झर्रात लेत रहेंव। अउ हमर बारी म देख सकत ह, एक ठी बन हवय, दिखे ल त बढ़िया सुग्घर दिखत हे, कुछु काम के होही कहके, लेकिन एहा कुछु काम के नोहे, अंठौका, मतलब, उर्वरा शक्ति ला, खाद ला खींच लेथे। जोंढरी, झुनगा, कुछ काही खाए के बारी म बोरथन तेखर। एहा, मतलब, दिखे ल त बढ़िया दिखत हे फूल हर, लेकिन एहा बेमतलब के आय। आप मन के गांव तरफ एला का बोलथा? हमर गांव तरफ एला ढेखरा बन कथन, मतलब ढेखरा घास। अउ एहा खेतों म मिलथे। अउ एदे बारी उजारत उजारत एक ठी केवसी खीरा पाहन। मेहर जब ले बारी बुआरी तब ले एको दिन खीरा खोजे के नाम नइ गे रहेंव बारी अंदर म। अउ ए डहर हवे दे झुनगा, आधा सुखा गे हे, आधा ह गिदरा हे, मतलब हरियर हवे। त जेन सुक्खा हे तेला फोकल के सुखो देबो, तहाँ ओला दार खाबो, नहीं तो पीस के भजिया वगैरह खाबो। अउ जेन कच्चा हे तेला भूंज के खा सकत हन। अउ का बोलथे, फोकल के साग खा सकत हन मिंझरा, चाहे वही चोइच सुक्खा भी खा सकत हन, अउ का बोलथे, पानी डाल के।